आप लोग भांग तो नहीं पिए हैं, गांजा गांजा पिए हैं ये, लेकिन बड़े सीधे बम है ना जी। इन्होंने हमने इनसे पूछा आपको डांस आती है, बोले नहीं। हम बोले आपको गाना आता है, नहीं। हमने बोला भांग पिया, इन्होंने पिया कि एक दर्जन ले बाकिले बदुई दराज है कि एगो दूगो ले कि एगो दूगो ले किले बदुई दराज। लेकिन इधर से कौन कौन बम नाचने के लिए तैयार है, जरा हाथ उठा के बताइए। कहे तो मैं उधर आऊं। ये गो दुगो एगो दुगो हाथ उठा के एगो दुगो ले बाकिले बदुई दराज, एगो दूगो ले बाकिले बदुई दराज, एगो दुगो ले बाकिले बदुई दराज, एगो दूगो ले बाकिले बदुई दराज कि एगो दुगो ले किले बदुई दराज। प्रेम से बोलिए बोल बा कि एगो दुगो ले बाकिले बदुई दराज, दुगो ले बाकिले बदुई दराज। ए मुर्गी में आओ भाई कि एगो दुगो ले बाकिले बदुई दराज, एगो दूगो ले बाकिले बदुई दराज, एगो दुगो ले बाकिले बदुई दराज। एगो दूगो ले बाकिले बदुई दराज। है पुरन का चिला बोल है पुरन का चिलम गंगा जी में कई दा पुरनका चिलम गंगा जी में कोई दा विसर्जन, पुरनका चिलम गंगा जी में कोई दा पुरनका चिलम गंगा जी में कोई दा विसर्जन। एगो दूगो ले बाकिले बदुई दराज, एगो दूगो ले बाकिले बदुई दराज, एगो दूगो ले बाकिले बदुई दराज। एगो दूगो ले बाकिले बदुई दराज। जरा हाथों को पूरा पूरा उठाइए, मैं हाथ ज्यादा उठाऊंगी तो लगेगा कि ऊपर पंखे में सट गया। जरा हाथों को पूरा पूरा उठाइए कि एगो दूगो ले बाकिले बदुई दराज। एगो कितना दर्जन लीजिएगा? 2 दर्जन, उतना से हो जाएगा काम? देवघर पहुंच जाइएगा। बताए बहन आप लोग कितना लीजिएगा बाबा का आशीर्वाद? झोली भर के लीजिएगा ना, हाथों को उठा के पूरा पूरा कि एगो दूगो कि एगो दूगो ले बाकिले बदुई दराज, एगो दूगो ले बाकिले बदुई दराज, एगो दूगो ले बाकिले बदुई दराज। एगो दूगो ले बाकिले बदुई दराज। देखिए मैं इतनी लंबी फिर भी नहीं दिख रही हूँ आप सभी को। बोल बम अरे बोल बोल बम अरे बोल बम, एगो दूगो ले बाकिले बदुई दराज, एगो दूगो ले बाकिले बदुई दराज, एगो दूगो ले बाकिले बदुई दराज। एगो दूगो ले बाकिले बदुई दराज। है पुरन का चिला पुरन का चिलम गंगा जी में पुरनका चिलम गंगा जी में कोई दा विसर्जन, पुरन का चिलम गंगा जी में कई दा विसर्जन। पुरनका चिलम गंगा जी में कोई दा विसर्जन। आहो गरमी के दिनमा, आहो गरमी के दिनमा, आहो गरमी के दिनवा, आहो गरमी के दिनवा। टप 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 छुआता कर
देवघर नगरिया में हिम्मत जुटी देवघर नगरिया में हिम्मत जुटी एक दर्जन ले बाकिलू दुई दर्जन एगो दूगो ले बाकी देबा दुई दर्जन एगो दूगो ले बाकिले दुई दर्जन एगो दूगो ले बाकी देबा दुई दर्जन कि एगो दूगो लेबू कि लेबू दुई दर्जन जय हो बोलिए बाबा कि एगो दूगो लेबू कि लेबू दुई दर्जन एगो दूगो ले बाकी देबा दुई दर्जन एगो दूगो लेबू कि लेबू दुई दर्जन एगो दूगो ले बाकी देबा दुई दर्जन पुरनका चिलम हाय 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 पुरनका चिलम गंगा जी में पुरनका जिला गंगा जी में कोई दो विसर्जन पुरनका जिला गंगा जी में करी दो विसर्जन पुरनका जिला गंगा जी में कोई दो विसर्जन पुरनका जिला गंगा जी में कोई दो विसर्जन भोला आदू को ढाले डालिया प्यारी हो तनी देखे हमके प्यारी हो दस देखे पुरनका जिला गंगा जी में कोई दो विसर्जन पुरनका जिला गंगा जी में कोई दो विसर्जन पुरनका जिला गंगा जी में कोई दो विसर्जन हाथवा में काबर लिहलू बोलबा मां बोली हथवा में कावर लिहलू बोलबा मां बोली हाथवा में काबर लिहलू बोलबा मां बोली हथवा में कावर लिहलू बोलबा मां बोली रहिया में चलबा मां भजना में डोली रहिया में चलबा मां भजना में डोली हाथवा में ले कवरिया बोलबा मां बोली हथवा में लेके कावर बोलबा मां बोली बोलबा मां बोली कवरिया बोलबा मां बोली बोलबा मां बोली कावरिया बोलबा मां बोली रहिया में कोटी कवरिया जय हो बोल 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 कवरिया बोल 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 कवरिया बोल बाबा नगरी दूर है बाबा नगरी दूर है बोल बम का नारा है बोल बम का नारा है बोल बम का नारा है बोल बम रहिया में चलो तू बोलबा मां बोली रहिया में हाथवा में कांवर लेके भजना में डोली हथवा में कावर लेके भजना में डोली भजना में डोली कवरिया भजना में डोली भजना में डोली कावरिया भजना में डोली कि एगो दूगो ले बाकिले दुई दर्जन एगो दूगो ले बाकी लेबा दुई दर्जन एगो दूगो ले बाकिले दुई दर्जन एगो दूगो ले बाकी लेबा दुई दर्जन पुरनका चिलम बोल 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 पुरनका चिलम गंगा जी में कई दो विसर्जन पुरनका जिला गंगा जी में कोई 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 दो विसर्जन पुरनका चिलम